आ गए थम? मैं तो आ रहा हूँ 9 बजे का, तू भी देख ले, 12 बज गए। तो आज क्यूकर इतनी जल्दी आ गए? क्यूकर आ गया, ठीक आ गया। ये भैंस देख, तिसाइए मरै अर 12 बजे लग। ये भैंस तो सारी हाण तिसाइए मरे जा है, पाणी प्या के गई थी ना, ताई बाला कहन जा रही थी। अरे तो पाणी प्या के भीतर तो बांध दे यार, उकण लाग रही जमा। ठंडा मौसम हो रहा था, मखा ले बता ठंडा मौसम हो रहा, घाम होगा जद बांध दूंगी। ताई बाला के करण जा रही थी, घर का काम कोन दिखै तन्नै? फालतू बोलण की तो जरूरत ना है, मैं काम ना करती तो के तू करके जा घर का काम? सारा काम कर दो जद भी तेरे रोणे पड़े रहेंगे लुगाइयां की ढाल। अच्छा, जबान भी लड़ावै मेरे गेली। तेरी इतनी हिम्मत होगी, तन्नै मेरे ऊपर हाथ ठा दिया। आज तो ठा दिया, आगे इतनी हिम्मत ना कर लिए, ना तो कोई और ढूंढता हांडेगा। और ढूंढता हांडेगा, जा चली जा। इसी लुगाई की जरूरत भी कोनी, जब सारा काम मन्नै करना है तो क्यों ब्याह के ल्याया था तन्नै मैं? तो मन्नै भी इसे लोग की जरूरत ना है। अर एक मिनट ना रहूं तेरी गेला, ईब गई अपने घरां अर फेर आइए पीछे पीछे हाथ जोड़ता। कोई कोनी आवै लेण तन्नै, ठीक सै, अर जाणा ना यो राह पड़्या। आ भी मत जाइए म्हारे घरां, नहीं इन गट्टां नै कटवाऊंगी तेरे। माँ। ए, सुनीता, के बात है? के बात के? इसे के ब्याह दिया अर फेर भी नू पूछे के बात? मैं ना जाऊंगी दोबारा उस घर में। ए, इब के कह दी उसने? वो टिकेगा कोन टिके? कहण में कोई कसर घाल रखी है के उसने? दिन रात जीणा हराम करे राखे, ना तो किमे काम धंधा करता। के बात बाबू, नुए दे देता घेटी में गूठा। इसे के ब्याह के मेरी जिंदगी नरक बनानी जरूरी थी? आज तो इस बटेऊ का कोई उलाहना कोनी आया। अरे इसी कुसी बात थी तो हमने बताओ रे, हम सुलझावां रे। ना, मतलब कहना के चाहो थम? अक बटेऊ में कमी कोनी, सारी कमी मेरे में है। यो न्यू कहना चाहवे है, तू बैग ठाके क्यों आ गई घर ने? बोझ हो रही है इसने बेटी। तो रोला था तो हमने बताओ रे। कै एक बार बताओ थमने, पिछली बार बताई थी जब क्या कर लिया वो बटेऊ का? इसकी गलती लिकड़ी थी उड़े भी। हाँ। रहण दो, इब भी मेरी गलती होगी, पर एक तै लख, मैं ना जाऊंगी उड़ै उस घर में। उसके माँ बाप मरे पाछे तो उसने कती अंगाई आगी, इब तो मेरी एक भी ना सुनता वो। क्यों, किसे की दाब तो रही कोनी, इसा ए बाबू हो गया उसकी मेर लेणिया। तू कितनी कमी काढ ले उसमें, तेरी पार तो उड़े पड़ेगी। अर चाल उल्टी, छोड़ के आऊंगा। क्यां तै छोड़ के आओगा छोरी ने? थारा नाज कोन्या खुआण ने, बेवारसी सै या। अक इसका आगे पाछा कोई कोनी, उसकी नाक रगड़वाऊंगी जब घालूंगी छोरी ने, इतना नहीं सुधर लेगा। और मन्ने तो चाहे सारी जिंदगी बाबू आड़े बैठना पड़ जाओ, मन्ने मरना मंजूर है, पर मैं उड़े नहीं जाऊं दोबारा। ए, ठीक सै, क्यों भड़क ले रही है तू? ये बटेऊ का फोन आओ है। कोई जरूरत कोनी हो फोन ठाण की, गेर दे ब्लैक लिस्ट में। अरे बात तो कर लूं, किस बात पर रोला था? क्यों, ब्याह की बताओगा इसका गेले? कोई जरूरत ना है बात करण की। अरे छोड़ इस फोन ने। बाबू जी, मैंने बात बता दी तो यो के न्यारी बताओगा, अपनी आराम गाथा गाओगा यो। ए, आ जा ना तू आगे ने, इन्हें तो बोलण की आदत हो रही है। बोलेगा इब कुछ के, नुए तमाशा देखे जागा। तो के बोलूं, किमे बात हो तो बता। किमे बात कोन्या। और खामखा गेल पड़ रही तू तो मेरे। गेल पड़न की बात कोनी, वा जो तीसरे दिन आई रहे ना झोला ठाके, अच्छी बात कोनी है। गाम में थू थू होवे है अपनी। तो नू बता, के आंदे धक्के मार दे उसके? धक्के मारण की बात कोनी, तू सह देवे है उसने, वा आवे है, तू गेट खोल दे है, पट देने बिठा ले है, चाहे महीना डटो, 2 महीना डटो, साल डटो, तने कोई मतलब है कोन्या। तो ये बाबू ने कही थी माँ ती, माँ ने मान ली। मानण आली बात कोन्या, जो सारे एक होकर कहोगे ना, तो खूब मानेंगे सारे के सारे। एक बारी गलती हो जा अगले की, दो बारी गलती हो जा, तीन बारी गलती हो जा, इसका तो रोजे का काम हो गया। के नू बता तू मने, अगले राजी हैं इसने भेज के ने, उन्हें सारा धंधा फूकना पड़े है, या खुद पां ठा के आवे है। ये तो रोला है, काम कोन बनदा इस पे। जब तेरे तै काम नहीं बनेगा और हम तने कवांगे, तो तू भी पैर ठा के जाएगी। फिर तने साफ साफ नू बेरा है, अक म्हारी छोरी में कमी है, तू फिर भी इसने नहीं समझा रहा। नू सह दिए गया ना, तो या आड़े बैठ जागी या, अर थू थू कराओगी सारे गाम में। नू ना अगले की बेइज्जती होगी, आड़े म्हारी बेइज्जती होगी। अक लखण ना दे रख्या छोरी तै। जो ये बात मन्ने बताण लाग रही है, माँ ने बता दिया कर। क्यों, ज्ञान तो घणा ए ले रही है, समझ जाएगी माँ भी। ज्ञान तो मेरे में घणा ए है, जो थम सारे लियो तो। तो के करूं फिर? ये माँ सपोर्ट ले रही उसकी, कहूंगा माँ ती, फिर माँ मन्ने सुनाओगी। तो मैं भी तो ना कह सकती, कल ने बाहर जाकर नू कहेंगे, म्हारी तो बहू खराब है, मेरी तो भाभी खराब है, आते तादे हैं। और नू नहीं बेरा मैं उसके भले खातर कहण लाग रही हूँ। कल ने ना याणा शाणा भी होगा, उसके ऊपर के असर पड़ेगा? अक मेरी तो माँ दूसरे दिन जा ही रहे है। तो ये इलाज के है, नू बता। इलाज यो है, तू समझा तेरे बाण ने बिठा के, ना तो मन्ने बता, मैं समझा दूं। तो भागवान तू ही करियो काम, तैं कर सके। ठीक सै, जब थोड़ी आराम तै नहीं मानी तो तेज तै समझाना तो पड़ेगा। ठीक सै, तो कर ले। चल। चल, भैंसां ती पानी पिया दिया के? पिया दिया। कित जा के आई है ये? ताई धोरे जा रही थी। ताई धोरे जा रही थी? घर घर हांडणा जरूरी है के? क्यों, घर घर हांडण के मैं धक्के खाती हांडू? काम गई थी कुछ। धक्के खाए हैं ये, ठीक सै। एक तै ना घणा मत बोले, तू मेरे पे दादा बण रहा है के? तेरा भाई सूं अर धमकाऊंगा, यो घर का काम कोनी कर सकदी? ओड़े तो रूस के आगी तू। फेर रूस के आगी तो आड़े थारे घर का काम करण नै आ रही हूँ, नौकरानी मान रहा है के? ओड़े डग डग हांडदी होगी ना, जब यो रोला होया ढूंढ में, अर जब बैग ठा के आई है तू। तन्ने घणा बेरा है। तकदी तू कोनी, ओ बटेऊ तो शरीफ सै। के बात? थारे तै सब तै के खुआ रख्या उस बटेऊ ने जो उसकी बाणी बोलण लाग रहे थम? अच्छा सै, अर अच्छा की ना बड़ाई करी जाएगी। अच्छा सै। मेरी गेल माथा तो मारे मत ना, ठीक है? मेरी जिंदगी है, मैं चाहे कित हांडू और किम्मे करूँ, तू कौन है? ये तेरी जिंदगी है, पर हम तन्ने रोक के नहीं सकते। कोना रोक सकते? क्यों, मैं के भाज के जाऊंगी तो जो तू रोकेगा? एक तो या जबान ने कम चला ले, ठीक सै, अर नू देखा कर बोलूं के सूं, मारूंगा रपटा मुंह पे। नुए मार देगा और तू ए रोवेगा। हैं, मन्ने सारा बेरा मैं के बोलण ला रही हूँ और मन्ने सारी सोधी है, मैं पागल कोनी। पर बात सुन ले, ये रोक टोक तो मैंने मेरे सासरे में बर्दाश्त ना करी, तेरी सुन लूंगी। यार तो रोकी जागी, ठीक सै। और ना रुकूं मैं, मेरा तो जो जी करेगा ना वो करूंगी। तड़कै लोग न्यू कहेंगे, थारी छोरी डग डग हांडै है, के बोलांगे उनकै आगां में? कौन से लोग कहेंगे? ब्याह रखी हूँ, कुंवारी होती ना तो थारी दाब में रहूं। अरे। ए, तू माँ ने सर पे बिठा लिया, ठीक सै, अर माँ के कारण इतनी बोल रहा है? क्यों? माँ ने सारा बेरा के उसकी छोरी में किमे कमी कोनी, ठीक है, कमी तो थमने ही दिखे मेरे में। तो भीतर ने डग ले, क्यों माथा खराब करण रही है? मारूंगा नहीं, और भीतर जाके लगेगी। माथा खराब भी तेरा ही होवे, दिमाग खराब तो तन्ने कर दिया। दिखा के ना अपनी या शकल। तू जा, कोनी जांदी। काजल, ए वो सब्जी आला आ रहा है, बता दे ना बेटा, के लेणा है? सब्जी तो मैंने मंगा ली थी कालू तै। के मंगाया? आलू मंगा ली थी और वे दो तीन दाल की दाल मंगा ली थी। ए बेबे, इन आलुआं ने खा लिए हम तो। किमे हरी सब्जी मंगा लेंदी। वो आ रहा सै गाड़ी आला, मैं ले आऊंगी, बता दे किमे। ठीक सै, ले आइए, वो तो शाम ने दोबारा आओगा। मैं न्यू कहूँ थी, मैं 2-3 दिन मेरे घरां जा आऊँ के? के करेगी घरां तू? मेरी माँ थोड़ी बीमार सी हो रही थी और मेरा जी भी कर रहा है। इब या छोरी आगी तो तन्ने पां ठा लिया घरां जाण खातर। के बात बेबे, तेरी माँ तो बीमार पड़ी ए रह सै, कै एक दिन डटकाओगी उड़े? इसी के बात करे है तू? और सविता तो 15 दिन पहला भी आ रही थी, डट लेगी या, इतने मैं डट आऊंगी। तो सविता के लिए तो खसी है तने, अक या आवे है जब्बे मैं पीर जाऊं, या 2 दिन आगी सांस लेण खातर, तो इब तू भाज ले। या महीने में दो बार ले है माँ, और मन्ने 5 महीने हो गए मेरे घरां जाए। फिर तू भी जागी, तू भी बैठ जा, जाके उड़े जा। ना, मन्ने घर का बट्टा ना लगवाना। हाँ, मेरी बेटी ने तो बट्टा ला दिया थारे, आड़ै आके बैठगी तो। फालतू बोलण की जरूरत ना है, ना लटूर नहीं छोड़ूंगी सिर पे, बता दी है तेरे ती। ठीक सै माँ, सब्जी ले ले जा। सब्जी ले ले, कोई जरूरत ना है जाण की। आड़ै काम कुण तेरा बाप करेगा? तो सुबेरे जाके शाम ने उल्टी आ जाऊंगी। आ जाएगी या। घणा जी करे तेरा पीर जाण ने, ले भेज दूं तने सदा खातर, बैठी रहिए उड़े ही। मेरे खातर इतनी मिर्च क्यों लाग्या करे माँ तेरे? तेरी छोरी भी तो है, जब जी करे जब तेरे ते मिलण आ जाए, मैं भी तो किसी की छोरी होंगी। मेरी छोरी तो दुखी सै, वो बेटोड़ा कोनी काम का, जीण ना देंदा उसने जब आवे है वा, ना थारी शक्ल भी देख कर राजी कोनी मेरी छोरी। वो तो बहुत भला माणस है, या तो सविता ते काम ना बनता, और जब काम ना करेगी तो लड़ाई तो होवेगी। हाँ, मैं खराब सां, वो तो भला आदमी सै, मेरी छोरी खराब सै, मैं खराब सूं, उनका बाप खराब सै। ए माँ, जा, वो तेरे घर के बढ़िया सैं सारे। ले दे सब्जी तने, चोथ समूह वाली। ले गिर जब ठा लेगी थोबड़ा ने। बाबू, इबकै तो यो राम ने जूती काढ़ के गैल पड़ लिया। रहन दे खुंदे, ये नहर ने मार दिए या गई टूट। वाए चिंता हो रही है, मन्ने तो न्यू लागे है अगली बार गेहूं भी कोन बोवे, पानी इतना खड़्या है। पानी भरेगा, नीत गेला बरकत हो रही है, जिसे इंसान हो रहे, इसा ए भगवान हो रहा है इब। इंसान के करेंगे, फसल होंदी तो कोनी, खाद बीज गेरना पड़ा है। माँ, 5-5 फुट पानी हो रहा है, ठीक सै। राम बरस गया था, मोटर चल जांदी तो लिकड़ जांदा 2-4 दिन में, पर यार नहर टूटण में ना सब किमे एक कम एक हो रहा है, रोड के ऊपर को पानी चलना रहा है। भाई, सबकै गेला हो रही है, थारै गेला न्यारी ना हो रही। कित काढ़ोगे फिर पानी? आप ही काढ़ देंगे, अगले के डूबेंगे। और अपणै गेली न्यू होगी, ठेके आले 10 किल्ले ले रखे थे, ठीक सै, तली में जाके बैठ गए, कितना कर्जा पाड़ोगे? रोटियां के टोटे हो गए भाई तो। के करां भाई? आगे खाण नै भी दाणे मोल लेणे पड़ेंगे। करम दो लाठी आगे चालै हैं। न्यू सोचां थे, इब कहो कर्जा सा उतर जाएगा, खेती हो जाएगी, तो यो दूणा और चढ़ गया। कहवैं ना, माटी का माटी होणा है। तू तो जरूर ए हो लेगा, रहण दे। कदे जाके देखा ट्योळ पे, किसी तरह बस की कोन्या चलाणी। माँ, जिसा मेरा जात्थर है ना, उसा मैं सारा लगाऊं हूँ। ठीक सै, सारी हाण गुस्सा ना होया कर तू। सारा दिन ये गोळ बजाणे छोड़ै जब नै। मन्नै कही थी थारे तै, कोनी लेंदे किल्ले ठेके में, जिब तो माँ बेटे मान्ने कोनी, भला कर्जा किस तरह उतरेगा? इब हो गया होगा दूणा। फेर ये सारा दिन गट्टे भिड़ांदे हांडैं, मन्नै तो न्यू ए सोची थी, माँ कर लेंगे, अपणे दो किल्ले में के आवै सै। इनका इसा भी सुख कोनी, किते बाहर नौकरी नाकरी कर ले, कोई दिहाड़ी मजदूरी कर ले। माँ, प्राइवेट नौकरियां में के फायदा है? 10,000 रुपये देंगे, 2-3 हजार रुपये किराया लाग ज्यागा, वो 4,000 पौली बचणी है। फेर इब खेती में काढ लिया जूस, इब कै लिए थे वो किल्ले, डूब गए, भुगत ले इब उन्नै। इसमें अपणा के जोर चल रहा है माँ, तम तो छो ठा रहे हो बिना काम ए। छो ठाण के काम कर राखे हैं तन्नै। सरकार मुआवजा भी उननै देगी जिनकी जाणकारी है, वो भी कोन ठेवा अपणा बरग्यां का। थारे तो कर्म इसे फजूले हैं, थमनै तो वो भी ना मिलै। ठीक है, इतने बढ़िया कर्म के लेकर आ रहे हो धरती पे। इस छोरी नै कई दिन हो गए आई, कर ले विचार किमे। अच्छा, घूम फिर कै छोरी पै आंगळी टिकै है तेरी, के बात है? शर्म आवै मन्नै, लोग सवाल करण लाग गे। लोगां नै के, खाण नै जा लोगां के, उन्नै के मतलब है? रिश्तेदारी बिगाड़्या नी करैं, अर छोरी की उम्रां नी भरया करैं। मैं उम्रां ना भरदी, वो बटेऊ नै सुधारे बिना घालूं कोन्या छोरी नै, चाहे इब कुहा ले अर चाहे फेर कुहा लिए, वो न्यू बिना कोनी डटै। इन चक्करां में रिश्ते खराब कर लेगी तू। होण दे, सुथरे होंगे तो। म्हारी म्हारै बारणै बैठी सै, के किते दूसरी जगह जा रही है? तू तेरल्यां नै कोन देखदी, इननै कोन सुधारदी? इनकै के गोली लाग रही है? बहु सुधर रही है तो। तेरे बाळकां बरगे बाळक सैं कोनी किसे के, जब माड़ी सी बेळ बात करकै आंदे हो तो किसे गेल्यां। ये तो माड़ा काम धंधा ही कोनी करदे। हाँ, यो सुख सै इनका है। यो सुख सै। लेगा अर घूमेगा अर फिरेगा, वो छोरी पै आंगळी टेकेगा, वा बेरा ना के सेधै सै इसनै। तू तो बाप सै, भाई भाभी तै कहंदे आच्छे भी लागैं। तू खड़ी हो ले, वो कोटा में राशन आ रहा होगा, लिया। कदे उड़ै तै भी न्यू कह दे, खत्म हो गया। हाँ, मैं दिखूं सूं थमनै आगे पाछे, तू ना जाइए, कदे तेरे पायां कै मेहंदी लाग ज्या। अरे मेरे गुट्ठे कोन लागदे। ठीक सै, ले आऊं सूं, तेरे ना लागैं गुट्ठे। मिस कॉल मार के नै रहगी, इब फोन भी कोन ठाती। आए सविता, तन्नै रोटी खा के थाली बेड पे छोड़ दी, के बात? या तो उठा ल्याती कम तै कम। तो मैं रोटी खाऊं थी ना भाभी, जब मेरी फ्रेंड का फोन आ गया था, तो मैं बात करती करती बाहर आ गई। के बात होगी इसमें? तो फ्रेंड नू नाटै थी के अपणे जूठे बर्तन छोड़ आइए उड़ै? तो तन्ने ठा दी तो तेरे के जोर पड़ गया? इब घर का काम भी ना होवे के तेरे तै? घर का काम तो मैं सारा करूँ हूँ, कम तै कम तू तेरा तो काम करे सकै है। रहण दे, मैं ना नौकरानी कोनी इस घर की, और तू इस घर की बहू है और मैं बेटी हूँ। इब मैं आड़े भी काम करूंगी तो के फायदा होया पीहर में आण का? अच्छा, तो तेरा मतलब यो है मैं नौकरानी हूँ? ए, कम तै कम खुद के तो लक्षण सीख ले तू, खुद का काम तो कर ले। नू तो है नी मैं तन्ने गैटे में जोड़ूं, घर का काम करवाऊं हूँ। तो मैं तो तन्ने को कहती ना नौकरानी है, समझा ले भाई भाभी ने। के बात, या थाली ठा दी तो इसमें के जोर पड़ गया के? सविता, समझण की बात ना समझा कर, सिर पे ना लेके जाया कर। रहण दे, समझ रही हूँ मैं सारी। साफ साफ नुए कह दे ना, तन्ने मेरी सुहाण ए ना हो रही, मैं इस घर में रह क्यूकर रही हूँ? तो सुन ले, मैं बताऊं, सुहाण कोनी हो रही, अपणा जाके बसा तेरा घर। क्यों बसा लूं? थमने घणा अच्छा बटेऊ ढूंढ रख्या ना घर बसाण जोगा। के कमी है अगले घर में? ना, अगले में तो किमे कमी कोनी, सारी कमी तो थारे संस्कारां में है। एक बात बताऊं, कमी अगले में कोनी, कमी तेरे में ही पाओगी। फालतू ना बोले, समझ गई? आड़े थाली धर दे है, उड़े के करती होगी तू? और जीजी जो काम नहीं करेगी ना, तो घर में तो खुंड बाज जाएगा। हाँ, उड़े तू, जुकर मैं आड़े ब्याही आ रही हूँ ना, तू भी उड़े ब्याही जा रही है, तन्ने भी उड़े काम करना पड़ेगा। हाँ, हाँ, उड़े तो तू देखण जा ना, अक मैं के काम करूँ, के ना। इतनी मत ना बोले सविता, नू घर कोन्या बसे जुकर तू चालण लाग रही है। तो तू बसाओगी के मेरा घर इब? मैं छोरी, जबान ने टेटुआ बांट ले, कई देर होगी सुणदे सुणदे। हाँ भाई, तन्ने तो इसकी मेर आवेगी, या तो तेरी बन्नो होगी। घणी कोन बोलै है, हैं? यो थप्पड़ थम दोनों ने बहुत भारी पड़ेगा। इब बताई माँ तै, जो तू भी इस घर तै नी कढ़वाई ना, तो मेरा नाम भी सविता नी। देख ले। तड़वा दिया हमने। देख लिया, कितनी जुबान चलण लाग रही इस छोरी की। या तो समझण आली बात ने समझती ए कोन्या, कती मैं ना खाण ना आवे है। अरे कोई बात नहीं, तू कर ले काम। के काम कर लूं? इब देखिए घर में राड़ बाजेगी। ना माँ समझे और ना बेटी, हांडे जाओ इनके पाछे पाछे। इब बताई माँ तै जाके, इसकी इतनी हिम्मत होगी। क्या हो गया? आगी माँ तू? आगी। टाइम पे कदे घरां ना रह्या कर। तेरे छोरे ने आज मेरे ऊपर हाथ भी ठा दिया और वा तेरी बहू इसी भूंडी ढाल चिपट गई। के बात, ये दिन देखण खातर जामी थी के तन्ने मैं? के कर दिया था ऐसा जो हाथ ठा दिया उसने? मन्ने तो कुछ भी ना कही। माँ, सारी इसकी सच्ची बात ना माने, इन्ने आपका तो घर खराब करे लिया। अर गेली भी अपना करण लाग रही है। थारे घर में के आग लगा दी इसने? दो दिन खातर रहण आ रही है या, पीढ़ा घाल के कोना बैठे। छोरी तू नू कोनी माने, एक आधा माणस ना खाओगी ढूंढ मत, बता दी है तेरे ती। तन्ने खाओगी सब तै पहले तो। तू सै एक घर में फालतू, माणस खाणे तू। चाले, कड़े हर वो, उसने हाथ क्यूकर लगाया तेरे? माँ, थारी इसकी नहीं मान्या रे, क्यों ढूंढ का मलियामेट करण लाग रही है? तेरी मान लूं के, जाम राखी मने, न्यू कोने देखी जा। हाँ, तू चाले ना कने। दीपाली। हाँ माँ। क्या बात है? बड़े हाथ लकड़ रही है। क्या हो गया? क्या तै मारे छोरी को छोरे ने? इसने भी मारे माँ, छोरे ने के? ना, क्या तै मार? क्या ठा लिया तेरी छोरी ने? सविता झूठ क्यों बोलने लग रही है? देखियो जी, मने मारे थे के इसके? अरे, क्या बात है? घणी सपोर्ट लेनी छोड़ दे माँ इसकी। तेरी ले ली सपोर्ट है। क्यों? के बात? या है बसा घर में? तो तेरा मारे क्या था इसका? न्यू पूछूं हूँ। तो इसने इसका सासरे भेज दे। कोना भेजूं। क्यों कोनी भेजा? कोनी जाया तो। अब तू काढ के देख, तेरे में हिम्मत सै तो। माँ, जब ना भेजी ना, तो इसका तो घर टूटा ही टूटेगा और म्हारा भी टूटेगा। तू चुप रह जा, ये चोंचला बंद रख ले, ना लगा मैं तो जबान ना काढ लेऊंगी। ना, जब तू तोड़ा है तो 100 बार तोड़ो, हमने क्या मतलब है? मतलब तू तो राजी है तेरे भाई का उजड़ जावे। मैं तेरे गए हाथ निकल रही थी। छोरी का क्या तै मारा था? देख ले इसके विचार। छोटी भाण सै तेरी या। फिर छोटी है तो सर पर मुत्तेगी या? तेरी सहमत चाल है ना, ददड़ा बैठी है। या तो न्यूए बैठेगी। न्यूए बैठेगी ना माँ, तो देख लिए, काल ने इस घर का मलियामेट करके जागी और सबसे पहला तू है रोवेगी। तन्ने लिकड़ना होता लिकड़े, सांझ पहले, मेरी छोरी को ना जा। मैं लिकड़ जाऊंगी जब कौन करेगा इस घर का काम? जब या छोरी ये करेगी। आपे कर लेंगे हमें, जाने तू आगे ने। ठीक है, ऐसे तू जा, चाल के। कर ले काम। दादी पाकेगी घर में जमा। इन हाथां ने कंट्रोल में रख लिए, आस पास ठा दिया छोरी पे। आगे तो जब न्यू भी बेरा लग गया ना छोरी की बोल्या कि नहीं, तेरी थोबड़ी तोड़ दूंगी। माँ, या उल्टा बोलेगी ना तो न्यू ही पीटेगी। कोनी पीटेगा तू। तो या उल्टी क्यों बोल रहा है? क्या बोली थी तने या? तो अपना काम भी कर सका या? 2 मिनट बाहर गई थी मैं। 2 मिनट बाहर गई थी, जूठी थाली बाहर पे छोड़ा है, क्यों? ते टूट रहे थारे। टूट रहे हैं। मारती सुनाए जा। भाण बेटी आओ तो बहू बेटियां ने काम करना चाहिए। फालतू ना बोला करो। फालतू ना बोला करे। मेरी मने न्यू बता, अक उस छोरी धोरे जाओगा कि ना? फोन आया था उसका, न्यू कहे, जब तुम नहीं आते हो ना, तो किते रेल तले कट के मरूंगी। हाँ। वे माँ बेटा तो हो रहे हैं एक कानी, और छोरी कर रखी है एक कानी। बताओ उनके क्यूकर बेचारा का सामना करेगी वा। तो माँ, तू बड़ी बात ही तो तन्ने बतानी थी, मैं चला जाऊंगा, बता। क्यों जाओ हो थम? कोई जरूरी कोनी जाणा, ठीक? रोज रोज मुंह उठा के उसने उरे लियाओगे ना, उसकी हिम्मत बढ़ जाएगी अर वा घर में कुछ भी बर्दाश्त कोनी कर सकदी फिर। अरे बेटी, तू किसी बात कहने लाग रही सै? इब उन तै न्यारा इस धरती के तख्ते पे, बेटी, उन तै अर म्हारे तै न्यारा उसका कौन है? इब उन बता देर तो आड़े तै न्यारी कड़े जागी? बाबू, कोई कोनी ते आवे, ठीक? अर थमने बेरा है या घरस्ती है, सबने एडजस्ट करके चालना पड़े। अर थमने न्यू भी बेरा है कि थारी छोरी में कितना गुस्सा है, वा किसे की कोनी सुने। बात सुन, बात तेरी भी ठीक सै, फिर बात इब मरण मारण ताई आ रही है। छोटी मोटी बात वार ने मैं भी कोनी उम्र भर हुए, माँ ने समझा दिया। सोच लिया था उसने। बता। हैं? आई गेड़े का काम है उसका। बताओ, कद कोनी कहंदी वा कि मैं मर जूंगी, मर जूंगी, मरी है आज ले? जिसने मरना हो वो कह के कोनी मरदा। बेहूदी बात नहीं करया करें। मैं बेहूदी बात ना कर रही। क्यों बड़ी बात हो रही जी, मरण चाल है। बेबे, म्हारा बालक सै, हमने तो मेर आवेगी, चाहे वो गलत सै चाहे सही सै। शाना तू जा, और तू भी जा भाई, छोरी ने लियाओ बस तुम। ठीक सै, तुम चले जाओ, मैं भी अपना बैग ठा के अपने पीहर जाऊँ हूँ। मैं देखूंगी पीहर जाकर कौन सा सोल्यूशन हो जा है। डट जाओ, डट जाओ, डट जाओ रे, गिनती के माणस हो इस घर में, क्यों खामखा एक दूसरे माथे लाल करने तो बाबू, मैं थारे तै समझाण लाग रही हूँ, उसने उरा ला के थम और इस केस ने और बढ़ाओगे ना कि यो ठीक होवेगा। ठीक सै, ठीक? कोना जानता मेरी बेटी, कोना जानता। तू जो चाहेगी ना इस घर में वो ही होगा। आज तै पहले भी वो ही होया है जो तन्ने चाहा है, पर लेकिन तू ये बात बार बार में मत कहा कर, न्यू हो जाएगा तो मैं न्यू कर दूंगी, न्यू कर दोगे तो मैं न्यू कर दूंगी। बाबू, हाथ जोड़ू हूँ मेरी बेटी। मेरा का हाथ मना जोड़ो, या बात तमने भी बेरा है। अगर माँ बाप बेटी का पक्ष ले ले ना तो उसका और साहस बढ़ जा है गलत करने में। इतनी लठ साहब ना बने, समझ में आई बात है? तू मन्ने रोक सके है, बाबू ने किस अधिकार तै रोक सके? कुर्ता ल्या, तू जा बाबू, मैं टाल कर सकूं, बस, तू तो फालतू की बात करे है। मेरी सुनो, मेरी म्हारे ऊपर ना और म्हारी छोरी के ऊपर, हाँ। तुम आपस में रोला मत करो, मेरी सुनो। कोई कितना नहीं जागा। नहीं। और इससे की चालेगी भाई, कोई जरूरत ठीक सै भाई, कोना जानता हूँ, कोना जानता हूँ। बस बेटी राजी, अरे सुन भाई, तू भी आराम तै सुन भाई, देख, अरे कोई बात ना, के हो गया उसने कह दी तै, अरे तू भी जाना अच्छी तरिया भाई, म्हारी छोरी भी भाई ऊपरले पाट सै, कती कती नहीं सुनती मानती वा भी, अर अगली का कोई खोट पाया तै, अर सही कहा भाई, कदे नहीं हमरा भरया करते अपनी छोरी की ब्याह पाछे, उसने अपना घर अपने आप संभाल लेने दे भाई, हो जाएगा सारा काम ठीक, मैं फोन पर बतला लूंगा। डट जा, नू तो देख ले, मरण की आज तक पहले कोनी कही, हैं? छोटी मोटी बात खातर तो मैं भी ना कहूँ, या कोई बात थोड़ी सै। कोई बात ना, मैं कर लूंगा फोन पे बात। यार, मैं संभाल लूंगा, पैर के अपणा कुड़तिया अर जाया तू। इनका घर में गाणी जरूरी सै, सुलझा है, ओड़ की उड़ै है, सारा गांव जरूरी। राम राम जी। राम राम। उरे कुकर आए? मजबूरी थी मेरी, आणा पड़्या। मजबूरी? इसी के बात होगी? आप सविता नै लियाओ जी। देखो जी, मैं ठीक सूं, अर बूढ़ी की सेवा वा करदी कोनी, अर काम मन्नै खुद नै करणा पड़ै है, ल्याके के करूंगा उसका मैं? समझूं जी मैं आपकी प्रॉब्लम, लेकिन दिक्कत या ए उड़ै आ रही है, वा काम करदी कोनी, अर मेरे घर में रोज का रोला रह है। तो एक काम करो जी। इन बातां का सॉल्यूशन हो जाएगा जी? सॉल्यूशन इस बात का होगा, एक बार करके देखो। ठीक सै जी, जे आप कहो तो ये काम करूंगा। आ जाओ, चाय पाणी प्या दूंगा। घर में भी काम है जी। अरे कोई ना, काम तो होंदे रहा करै, आओ उड़ै कद कद आओ हो। ठीक सै, चलो। देख लिया बाबू, इस छोरी की वजह तै गई होगी ना वा। तो बेटा, इसका तो बेरा ए सै, अर तेरी माँ का भी बेरा है। वो बहू नै बुला, चपला के बुला ले, घर का काम कौन करेगा भाई? करया था फोन मन्नै, अगली साफ साफ नू कहै कि मैं तो जद आऊंगी जद या चली जाएगी घर तै। म्हारा घर उजाड़ेगी या छोरी तो। अर तेरी माँ के समझ में आंदी नहीं। माँ के समझ में आ जा तो वा जांदी ही कोनी। इसनै मुँह ला रखी है, बटेऊ में इतना भी कसूर कोनी। बेरा है बाबू मन्नै, लेकिन मानै तो कोनी। तो थम बराबर के हो रहे हो, समझा सको आपकी माँ नै। कितना क समझावां? और दिन सी उसके भी मारे, मेरे भी मारे थप्पड़। के बात बाबू, पिटण खातर थोड़ी ले रखी वा। या हो ली बावली, आपका घर का नाश करके छोड़ेगी। नाश तो हो लिया, वा कोनी बसा री, मेरा छोड़्या कोनी। तो बहू तो समझदार है, मान जाएगी। अर तू नहीं कहंदा हो तो मैं बात करके देख ल्यूं। कर लो, थम बात कर लो, जब मान जा तो। अगली मेरे तै साफ नाटगी, मैं कोनी आऊं। तू बटेऊ तै बात कर अर उसनै बुला ले आड़ै, मैं धक्के तै घाल लूंगा इस छोरी नै। तू के सोचै बाबू, मन्नै बटेऊ तै बात कोनी करी, वो भी साफ नाट गया। नू बोल्या मेरी माँ की सेवा ए ना करेगी तो राख के के करूंगा मैं आड़ै? नू तो काम कोनी चल रहा भाई, दो दो जगह बेइज्जती हो जाएगी मेरी। तू उस बहू नै लिया, चाहे थम न्यारे हो जाओ। जै न्यारे हो गए तो इज्जत के झंडे गड़ जाएंगे थारे। गाम राम के कहेगा, बूढ़े माँ बाप तै छोड़ के चले गए। तो के करां, किसे तरह तो ये घर बसाऊं। ओ ठीक सै बाबू, उसकै भी उड़ै बैठी है ना, अक्कल लाग जाएगी, इसकै भी लाग जाएगी। नू बताओ, चाह पी ली? क्यां की चाह? वा बहू थी, सवेरे पहला चाह बणा के दे दिया करदी, इब कोई कोनी बूझदा। मैं बणा के ल्याऊं। मैं तो कुत्ता ही नू लखाऊं, कोई लिकड़्या हो घर तै बाहर। माँ बेटी नै सोचे कोनी। सुविता ए, उठ ली के? उठ ली, कई वार होगी, मन्नै तो ऊं लोटी थी। टाइम देख ले के हो रहा है। अर ले, ये बर्तन जचा दिए, सारा काम कर दिया है मन्नै। मैं घास की भरोटी ले आऊं, खेत में जा आऊं हूँ। ठीक सै, रोटी पो लिए, रोटी रोटी रह रही सै, कदे आड़ै भूखे मरां सारे। ठीक सै माँ। ऊँघ ना खोल ले इसनै। हाँ, खुल रही है आँख तो, जा तू बना लूंगी मैं रोटी। ठीक सै, जचा दे इन्नै। ज्वार की भरोटी ल्याई, कम तै कम पाणी की घूंट तै प्या दे। हाँ? अरे आड़ै घामड़े में पड़्या के करै तू? तन्नै पाणी की पड़ रही है, यार भूखा मरदा, पेट दुखण लाग रहा है। भूखा क्यां तै मरै, तेरे टूट रहे हैं। खा ले रोटी, बणा रखी होंगी छोरी नै। हाँ, तू भी खा ले चूरमा, बणा के कोनी जा सकै थी, पाछै भी ल्यांदी अब रोटी। बणाई नहीं उसनै। नू बोली, मेरे बस की कोनी। चाले कर दिए भाई छोरी नै तो। अर कह के गई थी मैं, मखा ए रोटी पो लिए। हाँ, मैं घास की भरोटी लियाऊं, बेरा ना के चढ़ गया आग लगाणा। हाँ, मेरी भाभी थी ना, 7 बजे रोटी पो लिया करदी, ठीक है, करीब 12 बज रहे हैं। के बताऊं भाई, छाती कै पां लगा लिए छोरी नै तो, कड़ै शर्मा। वा भीतर पड़ी है। मैं बणाऊंगी इसनै, ठीक है, डट जा। 12-12 बजे ती तवा कोनी चढ़दा घर नै। सुविता, ए छोरी। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, रोटी कोनी बणाई तन्नै? रोटी इतनी भूंडी गर्मी हो रही थी, एक बार बैठी तो थी गैस आगे, फेर गर्मी लागण लागी, मेरे बस की कोनी रोटी बनाणी। ओ छोरा भूखा मरण लाग रहा, तन्ने रोक गई थी ना, अक टीकड़े पाथ लिए, काम तो सारा करे नी गई थी मैं। अच्छा, वो भूखा मरता तो दिख गया तन्ने, अपनी भाभी आगे बड़ा आगा आगा काम करया करता, वो इब उसतै दो रोटी ना बणी अपणी। ना रोटी वो बना के खावैगा इब। तेरे शर्म लिहाज सै के ना किमे माड़ी मोटी, हैं? तो माँ, एक तो ना हाथ मत ठावे बात गेला, ठीक है? मारूंगी ना हाथ का, बहुत होली तेरी। और जे इसी काम करनी होती तो अपने सासरे ना रह लो, और काम तो बस्ती तो मैं आड़ै आई थी, आड़े भी काम का डंडा तोड़ दो थम। फेर आड़े गू खा सै, तेरे सासरे चाल जा। ले, बटेऊ में कसूर काढ्या कर दी। हाँ तो मैं सासरे चाल जाऊंगी, मेरे सासरे में इतनी तो ना सुननी पड़ती मन्ने किसे की। वो तो बेचारा सवेरे लिकड़ के सांझ ने बड़े, और वा मेरी सासू बेचारी बूढ़ी कदे ना बोलती इतनी जितनी तू बोलण लाग रही है। देख लिया होगा माँ, इसकी मेर ले लेके मेरा घर तोड़ दिया होगा। सही कहा भाई, मेरी आंख्यां पे पट्टी बंध रही थी जो इसकी बात मान ली मन्ने, या ए काम की कोन्या, निकम्मी। हाँ, हाँ, थारे तो सबकी आंखां पे पट्टी बंध रही थी। मैं काम की कोनी, थम काम के कोनी। पीहर आळे ने सुहाण होया करे बेटी आवे जब, और थमने है किसे ने मेरी सुहाण? सबके कांटे ए चुभे हैं जिस दिन ताई। किसी भी बेटी ना होणी चाहिए, मर गए से। ठीक है, ना होणी चाहिए तो हाथ जोड़ूं, आज के बाद थारे नहीं बड़ूंगी। कोई जरूरत कोनी, लिकड़ आड़े तै जा, छक लिए तेरे तै, हमने इसी औलाद की जरूरत कोनी। जो माँ बाप अपनी बेटी की मेर लेंगे ना, उनमें न्यूए बनेगी। माननी कोनी मेरी एक भी बात है। तो मन्ने के बेरा था, मखा ले छोरी ने दुखी रखे है। आंख मूंद के विश्वास कर रही थी तू तो। भाई, या तो चाल गई बहू ने लिया जा कने, मेरी तो बहू ए बढ़िया थी। वा तो नाटै है, मैं तलाक दूंगी। हम्बै देगी तलाक, चाल मैं चालूंगी, पां पकड़ लूंगी बहू के, और के करूंगी, हाथ जोड़ लूंगी। आ जाएगी वा, या म्हारी एक साजिश थी तेरे ते अक्कल लगाण की। बढ़िया करया बेटा, न्यू बिना मेरा अक्कल भी ना लागर, बेटी का प्यार मानदी हो रही थी मैं तो। अर बहू मन्ने न्यून तै न्यून गिलास ना धरण की दिया कर।